जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब के चैनल मा, छत्तीसगढ़िया कुकिंग ब्लॉगर रजनी मा। तो संगवारी हो, कइसे हा आप मन? सब बने बने हवा ना? मैं आशा करत हवं कि आप मन सबके स्वस्थ होइहा, बढ़िया होइहा संगवारी हो। हम मन सबके स्वस्थ हन, बढ़िया हन। तो संगवारी हो, आजेच मैं हा एक ठन ब्लॉग के खतम करे हूँ, एक ठन ब्लॉग ला, अउ एक ठन ब्लॉग ला स्टार्ट करे हूँ। तो देखो संगवारी हो, मैं हा रांधे हूँ लौकी अउ दाल, है ना। ये दे, तो केशव ला लागत हे भूख, अउ मैं हा एला केशव ला देहे जात हूँ संगवारी हो। देखो केशव ला भात निकाले हूँ, अउ एती बर देखा संगवारी हो, मैं केशव ला जात हूँ देहे। अउ एती बर जो हे आमा बोरात हे, तो अउ एती बर कटत हे आमा। देखो, ए दे, एमन दुनों महतारी बेटा काटत हेवय, अउ मैं देत हूँ भात। चल, बैठ केशव लाला। ए दे, तो एकरा टीवी चलत हे भाई, चंद्रगुप्त मौर्य। ए दे। अउ केशव लाला ह कहत हे संगवारी हो प्याज काटे बर, तो मैं आए हूँ प्याज काटे। तो देखो, ए हरे मैं कपड़ा सिलत हूँ ना, तो एमन पूरा एक बोरी भर गे हे संगवारी हो। ए हरे टमाटर कोला के, है ना, एती बर हे किची किची मखना। देखो, किची किची मखना हे दे। अउ ए हरे हमर घर के प्याज। तो मैं हा केशव बर काटहूँ संगवारी हो। तो छांट के लेगत हूँ संगवारी हो बड़े बड़े ला, काबर कि बड़े बड़े ह जल्दी गले के डर रथे ना, जल्दी सड़ जाथे। तो मैं हा लेगत हूँ प्याज छोटे, मतलब बड़े बड़े ला छांट के। ये हरे चाकू, प्याज। तो चला संगवारी हो, काट लेथन, है ना, काट लिया जाए प्याज, केशव ला दे दिया जाए। तो संगवारी हो, हमन ना एला फोरत रहे हन सरोता म। देखा सरोता ए दे, खचक खचक ए दे, ये हरे सरोता, है ना। देखो, ये हरे सरोता, तेमा हमन फोरत रहे हन आमा ला, अउ एकर छिलका ला निकालत रहे हन संगवारी, मतलब अंदर के बीजा ला निकालत रहे हन। तो देखो, कंप्लीट हो गए निकल के, ये दे निकाल डारेन हमन। अउ अभी 9 बज के 45 मिनट हो चुके हे संगवारी हो, है ना। देखो सरोता खचक खचक, ये दे। तो आज हो गए हे, आज सुबह के टाइम में संगवारी हो, अउ मैं बनात हूँ मिर्चा के चटनी। ये हरे जीरा, जेला मैं ह भूंजे हवं, है ना, अउ ये हरे दे सेंधा नमक। तो संगवारी हो, आप मन कभी भी आमा के चटनी बना के खइहा ना, तो जीरा जरूर भूंज के देखिहा संगवारी हो, डाल के ओला भूंज दिहा, अउ तेकर ले डाल के देखिहा, है ना, स्वाद ह डबल हो जाथे संगवारी हो आमा के। तो मैं ह देखा, ये हरे पक्का वाला आमा ये ह, है ना, तो एला केशव ला दहन संगवारी हो, काबर कि केशव ह रोवत हे। देखिहा बताहा आप मन ला, मोर बर आमा के चटनी बना कहत हे, है ना, ना प्रियांश? अरे ह रिसाए हेवय, मैं ह कालेच के सब्जी म खाहा कहत हे, मोला कल के सब्जी म दे कहत हे भात, ना प्रियांश? मोर बेटा ल मैं दूध दहा, शक्कर दहा जी। प्रियांश, ये हरे प्रियांश, मोबाइल ला का करबे? आई, का करबे मोबाइल ला? कार्टून देखबे? रुक जा, रुक जा। चलो संगवारी हो, चटनी बना लिया जाए। थोड़ा सा पानी डाल देथन। ए दे, देखो, तो चला संगवारी हो, बना लेथन अब। तो संगवारी हो, अम्मा ह धोवत हे मछरी। ए दे, अम्मा काय करत हा? मछरी धोवत हूँ। ता लेवन जय जोहार कहि देवा एक घा। जय जोहार संगवारी हो। हाँ, देखा ए दे अम्मा हा, अम्मा के स्टाइल अलगेच रथे गा, जय जोहार कहे के बढ़िया लागथे ना संगवारी हो। हाँ, त अम्मा ह धोवत हे मछरी। त काय काय मछरी ला निमेरे हा, धोए हा? एमा हे खोपसी, अउ मांगुर, अउ कोतरी। हाँ। अउ कछु कछु मछरी के नाव जानत होइहा, बता देवा ना, संगवारी मन नहीं जानत हे। सब जानथे। आई? सब जानथे, सब कति का कथे। नरवा, झोरकी, नंदिया, नाला, हमन नहीं जानन ओतका कन मछरी के नाम, तइसना तइसना मछरी। तभो ले एको दू ठा नाव बता देवा। पेटली मछरी कसना रथे? बड़का रथे, चाकर। पेटली मछरी देखा, ये हरे मांगुर मछरी, खोपसी मछरी। अब पेटली नाव ला मैं पहली बार सुने ना, त ददा पेटली मछरी रथे कहिके मोला भारी हंसी लागे। दे, आओ, पानी देख लो तो। हाँ। तो संगवारी हो, अभी जो है 11 बज गए हे अउ मैं ह जो है दोपहर के खाना बनात हूँ। तो आप मन देखे आगे म अम्मा ह मछली निमारत रिसे है ना, तो ओला मैं ह रांधत हूँ संगवारी हो, अउ मैं ह छिलत हूँ लहसुन। तो चला आप मन ला दिखात हूँ, है ना। ए देखो, एतका कन छिल डारे हूँ संगवारी हो। अउ ए दे, तो एला ना मैं ह पानी म भिगो दे रहे संगवारी हो, काबर कि ज़्यादा लहसुन नइ छिया ना त अंठी अंठी पिराथे, नख नख ह, है ना, पिराथे, थोड़ा अलग लागथे संगवारी हो। त ओला ना पानी म भिगो दे रहे मैं ह, गरम पानी म, तो 10-15 मिनट होइस हवय, अउ आराम से छिला जाथे संगवारी हो लहसुन ह, है ना। तो आपो मन कभू भी करके देखिया, है ना, आराम से छिला जाथे। अउ ठंडा पानी में भी निकल जाथे, लेकिन गरम पानी में ना जल्दी होथे, है ना। तो देखो संगवारी हो, मैं ह छिलत हूँ लहसुन। तो चला अब बनाबो मछली के सब्जी, है ना, बनाबो सब्जी। अम्मा ह पीसत हे खड़ा नमक। तो संगवारी हो, मैं ह सरसों ला भूंजे के स्टार्ट कर डारे हूँ संगवारी हो। अउ सरसों के साथ साथ जम्मो सामग्री ला ना भूंजना हे। तो देखो आप मन, मैं ह का का भूंजत हूँ, अउ एकदम कम कम भूंजना हे संगवारी हो, ज़्यादा नहीं भूंजना हे, जरय मत हमर मसाला ह। तो ये हरे करार अउ जीरा, ये हरे सौंफ, ये हरे मेथी। तो जम्मो ला मैं ह भूंजे हूँ संगवारी हो। तो केशव लाला हा गाना सुनाने वाला है। मोला ठग दे। का बरे? ले सुनाना, सुनाना प्लीज। नहीं, हाँ, नहीं जानबे चल मैं बताहूँ। इतकी लाइन रहे चाहे इतका लाइन रहे, हाँ, कतको रहे, हाँ, चल। मुंह पे लगा ले ताला, मैं झुकेगा नहीं रे साला। हाँ, ठीक। अउ आगे? एकर आगे नहीं जाना चाहिए। पुष्पा। पुष्पा नहीं करे। ता। देख के देखना, गाना ही। तो ये हरे सरसों, देखो कतका मस्त खुशबू आथे संगवारी हो, का बताओ मैं ह। ये दे, सील म पीसत हे भाई। सरसों, करार, जीरा, अउ ये हरे सौंफ, ये हरे मेथी, ये हरे सरसों जेला पीसत हे, है ना। तो संगवारी हो, अभी हो गए हे आमा ला बोरे के बेरा। तो देखो, अम्मा ह ना जम्मो मसाला मन ला मिलात हेवय। तो ये हरे खड़ा नमक, जेला हमन हमेशा इस्तेमाल करथन आमा ला बोरे बर, है ना। पीसी नमक के इस्तेमाल नहीं करन संगवारी हो, भले सील म पीस लेथे, लेकिन हमन हमेशा खड़ा नमक के ही इस्तेमाल करथन। तो अम्मा ह अभी बतात हे कि एमा का का मसाला हे। तो आप मन ला मैं बताहूँ संगवारी हो, जम्मो मसाला ला, है ना, भूंजे के टाइम। तो एमा हल्दी अउ मिर्चा अउ हे संगवारी हो, है ना। तो नमक अउ जम्मो मसाला मन ला मिलात हेवय अम्मा ह। अउ ए करा मोला ओवर वॉइस करे परत हे संगवारी हो, काबर कि प्रियांश जो हे, ओह कंझट करत हे, अउ ऊपर से पंखा के आवाज़ भी आत हे संगवारी हो, है ना। अउ देखो, प्रियांश ह का पकड़े हे, तो मैं सरसों तेल डाले के नियम बतात हूँ संगवारी हो, हमन कैसे डालथन, है ना। तो सरसों तेल ला ना पूरा गरम कर देना हे संगवारी हो, डबका देना हे बढ़िया से। अउ ओला ठंडा होए बर छोड़ देना हे संगवारी हो। जब ठंडा हो जाही ना, तब ओला डालना हे संगवारी हो। अउ देखो, हमन पहले आमा ला भरे हन, तेकर ले फिर मसाला ला भरे हन, तेकर ले फिर आमा ला भरे हन, फिर मसाला ला भरे हन, है ना। तो अइसने विधि से हमन करे हन संगवारी हो, है ना। अउ तेल के नियम तो आप मन ला बता ही चुके हों। तो कइसे लगिस संगवारी हो आज के वीडियो हा, कमेंट करके जरूर बताहा। अच्छा लगथे संगवारी हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब।